साले ढोल ढोल हा, देखा, आज तो ओकर बाप के बारी ना, ओकर बाप के ढोल ढोल के। साले राचर तको नहीं लगा हे। रुक साले, अच्छा रूंधत हँव मैं हा। तोर कोन मेर ला देखबे तैं बतात हँव मैं हा। हैं? जेन जेन जगह में थोड़ा पोल्ला हे ना, तेनो रूंध देथँव। तो साले आवे तो आही तो काटी देहूँ मैं। अरे का गा चंदवा भैया? जय राम। जय राम, का होगे? का करथस गा? भाई, अपन जेला जहाँ जहाँ थोड़ा पोल्ला हे ना, छेरी घुसर जही कहिके सब्जी उब्जी लगाए हँव। हाँ, हाँ। अपन बारी ले रूंधत हँव। ठीक, रूंधत तो ठीक हस गा, लेकिन तहूँ एकदम अड़हा से रूंधथस गा। काबर? अरे थोकन घुचा के रूंध ना भाई। तो ओती ढोल ढोल के जमीन हे ना। अरे त ढोल ढोल तो अपन घुचा कर लिही गा, काबर कि देख, अब तैं भाई बल्ली गड़ाबे। हाँ। त तोर अतका मोटा बल्ली होही, होही कि नहीं होही? तो ओती हमार जमीन नहीं ना भाई अब। अरे त एक कनी ई कांटा के तीर में ले ले ना, अतका धुले दे, सटा दे ओला। अउ बढ़ा लो। अउ बढ़ा ले कनी, फिर अउ बढ़ा लेगा, पूरा सटा दे, का दिक्कत होही? ओतका नहीं समझही वो। ओती तो पूरा रूंध डरे हँव भाई। ठीक हे गा, त उही रूंधा रूंधा जा कहत रहेंव गा, तो दिमाग में देख भाई, मैं देख, मैं सीधा साधा इंसान, मैं नहाकत रहेंव रे भाई, देखत का कहत कि मैं आ गया इसमें। सुन ना, त एक काम कर ना। हाँ। अउ थोड़ा बढ़ा के रूंध दो। हाँ, तो चिपका दे कहत हँव गा, चिपका दे कहत हँव, बरोबर हे। एतके म तो ढोल ढोल लड़त हे रात दिन के मोर जमीन ला छेंक दे, मोर जमीन ला छेंक दे कहिके। तो वो 1 फीट जमीन में का बाथरूम बनाही वो? धन का बनाही, बता तो। अउ छेंक लाओ। छेंक ले, थोकन बढ़ा ले ना गा, अपन हिसाब से देख। चल, चल, ठीक, मैं छेंकत हँव, बढ़ात हँव, हाँ, हाँ। अउ कोन से तार में छेंकत हस? सुन ना, हाँ। जा ना हमर बाई ल थोड़ा जल्दी भेजबे। भौजी ला? हाँ, भौजी ला। ओला काबर भेजहूँ गा? अरे जा ना, तैं जाके बला देबे ना रे। भाई, हमार एक झन म नहीं बने ना भाई, तार उर छेंके लगथे ना गा। ऐसे का? अब जा ना। चल, ठीक हे त। जा, जल्दी, जल्दी, हाँ। जल्दी जा। ठीक हे। जब ले बोआए हे जी खेत ह, तब ले गे नहीं हन। निंदाई कोड़ाई करे ल पड़बेच करही आखिर। हाँ, हाँ, सही चीज त मैं का सोचत रहूँ, बनिहार मन ला का लगाबो, हमी मन चल देथन, का करी चिन्ह देखने। हाँ यार, घरे घर के अपन मिल लेबो। हाँ, हाँ। है ना? हाँ। अगर दू पैसा कोई ला एक्स्ट्रा देबो तो हमरे पास तो बचे। होगा भैया। अरे जय राम, जय राम। बैठ, बैठ। अरे अपन के हमर घर कैसे ढंग के आना होइस जी? बस एते ठलहा बिलहा आदमी, काज करबो हम जी। अउ का हाल चाल, सुना कुछ? सब बढ़िया भैया, तोरे हाल चाल बताए बर आ रहे हों रे भाई। मोर हाल चाल ला? हाँ। काय बात होगे, कोई मर हर गे का गा? मर हर कोई नहीं गे हे, ते मस्त घर में से हाथ में हाथ धर बैठे रहे हो, चंदवा तोर बारी रूंधत हे निपोर। त भौजी मैं खुद हमर बारी रूंधत हे। हाँ। ओघर चंदवा जी उधर तको चेता रहे हों। रूंध डरे रहिसे, ओखर बाद भी हमर 1 फीट जमीन ह बचे रहिसे, तब चेता रहे हों, तब देख ले। ए, ओला मना करे मालूम हे? हाँ, हाँ। अरे ढोल ढोल भैया घरे, ओ का कर लियो? हाँ? का कर लियो? ऐसे कहत रहिस रे भाई हम। अरे का कहिबे गुल्लू, ए आदमी तो मैं के घाव चेता डरे हों कि अपन जमीन म थोकन ध्यान दे जी, ध्यान दे। ओ चंदुआ हे का दिन पूरा कब्जा कर ली हमर बारी के, लेकिन एला कब लगा, दारू पियाई से फुर्सत नहीं हे एला। हाँ, का कहे? अरे आज साला जाग में निपटा देथों साले। चल, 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 चल। ओकर अतना हिम्मत ओ चंदुआ के। अरे मैं हजार बार मना करे भैया, जानता है। का कर ली, का कर ली, का कर ली? चल, अरे चल तो, चल ना। ए, इती आ, इती आ। ए चंदुआ, ते एक अलग कैसे रूंधत हस? हैं? मोर बाड़ी हे जी, त मैं नहीं रूंधाव का? ए, समझा, समझा। कोन तोर बाड़ी हवे? यही हे, आधे पूरा रूंध डरे हे वो। तोर आँखी फूट गे का चंदुआ, हैं? हमर हा, तोर जमीन दतका दूरिहा ले, हमर हा ओ पार के हवे। तेन ला त घुचा के अउ हमर जमीन म लेके काबर रूंधत हवस तैं हा? अउ वैसे भी तोला पिछले बार भी मैं चेता रहे हूँ, तोर ए रुंधाए से पहिली, हैं, कि हमर 1 फीट अउ ए जमीन आहे एती बर के, तब बोलता है, अउ हमरे डहर खिसकात जात हस अपन जमीन ला। भारी तें, जा, पूरा हमर घर ला उठा के ले, अपन घर म लेके भर दे। अरे दादा, मोर सुन, मोर बाप बता रहिस, इहें तक ला, उहें तक ला रूंधात हूँ। तोर बाप अभी हवे का? अब कैसे रे गुल्लू? का होगे? मैं खुद तोर मना करके गे रहे हों गा कि वो ढोल ढोल के जमीन निकाल, मत रूंध, ठीक है, देख, लेकिन ये जानत हे, ये जानत हे, धर ना साले। अरे रुक जा जी, रुक जा। अभी हाथापाई में काम नहीं बने। हैं? तैं रे साले लड़वात हस का रे एकदम? मैं का लड़वाहूँ भैया? देख तो भौजी, मैं का बोला? वो जानत हे, सच्चाई के साथ हवे, वो समझ गेस ना? मोर बाप बतात हे तक रूंधा में घुस गड़ा। ए, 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 चंदुआ, अरे, चंदुआ। ए, ए, अरे छोड़ ना जी। धान मुड़ी चूंदी नहीं है, साले बंजर भुइयां खड़िया है रे। का समझत हस चंदुआ? सुन ना भौजी। रोक लिया, देखा ले, नहीं तो तोला इतना मारे रहितिस ना, तोर मुड़ी में जो एक कनिक बाल हे, तेनो नहीं बचतिस। सुन ना भौजी, तो अति घुच ना हो। कति घुच? ओला बला पहिली, ओला। ओला काबर बुलाहूँ भैया? ए, ए, साले धरहूँ त मुठा भर नहीं होबे रे। मैं जाना कहाँ, ये मत बता। घुच त, घुच नहीं भौजी। ए, कह दे। ले, ले, ले तो, ले तो, ले, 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 ले। अरे हाँ, करा हवा, लड़ाई झगड़ा। साले निपटाई देथों आज। अरे तोर ऐसे तैसे कर दूँ मैं। काका? ए, रुक। अरे, मोला एक बात बता, हाँ। ते बाप पुरखा कभू चांटी नहीं मारे हस, अरे आज ते कैसे उफान मारत हस? थोड़ा से आधा पाव पियों तो थोड़ा फुर्ती ताकत आ गई। मैं तोला एक पाव पिलाहूँ, खैर मुड़ी ल फोड़। ए जी, एती बर तुमन मामला सॉल्व नहीं करत हो, काय का गोठिया नहीं, वो जाके सुलटा के ना। हाय, हाय। मैं मारत नहीं हों, सुन। ये मोर बाप बताए तिहाँ तक ला रुंधे हमारे। अउ तुम दू झन आहे ना अपन डौकी लेके, महूँ अपन डौकी लेके अरे जा, जा, जा। अउ जा। मैं लेके रही, छोड़ा नहीं रे। अरे जा, जा, जा। ए, ए, ए। अब कहाँ तक करो भौजी, अब आज के बाद ना। अरे जा ना, जा, तैं का कर ले, हाँ, तो डौकी का कर ले, हाँ। जा। हाँ, भौजी बुला के लेके आ गए। अबे तैं लड़वाने वाला तैं। देख भाई, जब देख, मैं रुंधत रहे तो ईमानदार आदमी भैया, मैं कुछ नहीं जानों। गलत बोलत हस लेकिन गुल्लू तैं। मैं का कर, मैं कई बार मना करे हूँ, मत कहीं। वो देख, वो देख। हाँ, यही लड़वाने वाला है। हाँ, जा, जा, जा। सुन ना भौजी, ये यहाँ तक ना, मोर बाप रुंधे हे, मोर बाप के जब जमीन हे, मैं लेके रही हूँ, अउ तैं देखत हस तोला मैं। अरे चल, चल, चल। अरे तोला देखत हस मैं ना। देख, देख, देख। हाँ। मैं आत अपन बाई ल बला के लात हूँ। अरे जा, जा, जा। अगर तोर बाप के औलाद होबे ना, तैं मेरे अपन डौकी ल बला के लात हूँ। हाँ, हाँ, हाँ। चल। ए रंगीना, अब काय, का हो गे जी? का हो गे, का हो गे, कहा था? तैं घर में घुसरे हस, तैं हम लोग की लड़ाई झगड़ा होत रहे, मन डौकी डौका गए, वो लड़त रहिसे। काकर संग झगड़ा होत रहे? वो ढोल ढोल के संग में। अउ वो गुलशन हो, ओकर अब चमचा लगा हे गुलशन ला हो। तो वो मन काबर झगड़ा करत रहिसे? मारपीट हो करेन बांच के भैया, हाव। कोन ह मारपीट करत रहिसे? वो ढोल ढोल ओकर बाई। वो ढोल ढोल कैसी तैसी होगा, वो मारपीट करत रहिसे तुमन? वो काट दो, मैं बतात हूँ ला। नहीं, काटा साटा मत, हमर लोग लइका हवय, हाँ। झगड़ा बढ़ाए ले बढ़ जाथे। हाँ। तेकर ले तू खेत खार कती जावा, गाय बछवा हे। गाय गरुवा? दिमाग शांत करा। ते लेगा, मैं आत हूँ। हाँ, जावा। ले। जा। लौठी ले, बगल में हे, ते ले लो। हाँ, हाँ, कोठा घर से। हाँ। ले, ठीक है? हाँ। ढोल ढोल ह तको ना अभी तक ले दिखत नहीं, पता नहीं कहाँ चल दिए, भगवान जाने। दादा, इतनी बार कोड़ा कि मत कोड़ा, बिलवा कस दिखत सांप अब निकली तब तो फिर हो जाए। चल, कोड़। आ दाई, आ, का कर दिस? दादा, सांप, मोला सांप चाब दिस, अब मैं कइसे करंव? आ दाई, अतका पिरात हे भगवान, अब तो मैं नहीं बांचंव भगवान, मोला सांप चाब दिस। ए जी, कति हो जी? जाऊं कि मत जाऊं? सुबेरे कितना झगड़ा कर दिस ना, लेकिन बारी रुंधत रहे, ते पर मोर जमीन हे, मोर जमीन हे कि कितना कन लड़ाई झगड़ा में मार पीट तक होए। जाऊं कि मत जाऊं? मरन दे। नहीं यार, लड़ाई झगड़ा अपन जगह में हे, पर मोर पड़ोसी हे, कइसे वो बेहोश हो गे, समझ नहीं आत हे, हैं, कि नाटक थोड़ी करत हे। नहीं, नहीं, इंसानियत के नाते जाना चाहिए, जहाँ मैं। चक्कर, चक्कर लगत हे, अब नहीं बाँचों। भौजी वो। भौजी, ए भौजी, कहाँ हो? मोला सांप चाब दिस। सांप चाब दिस? तो देख, पति नहीं हे, लड़ाई झगड़ा हो, कइसे करो? भैया, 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 भाई, भाई, अरे डॉक्टर साहब, सर, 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 सर। अरे, अरे, का भैया? अरे, डॉक्टर महोदय, का भैया? ए ढोल ढोल के बाई मोर भौजी ना, एला सांप चाब दे हे। अब आप डॉक्टर हो, हाँ, आप कहाँ हॉस्पिटल में सुविधा होती है? हाँ, मोर हॉस्पिटल सब सुविधा है। सुविधा है ना? एकदम बढ़िया। चल, चल, खोला। चलो, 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 चलो। अरे, बैठार भाई, बैठार, बैठार। चल, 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 भैया, चल, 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 चल। महोदय, थोड़ा जल्दी से। हाँ, जल्दी, एकदम जल्दी लगा। हाँ। भाभी, भाभी, आराम से, जल्दी से, ठीक हो जा, ठीक हो जा, टेंशन मत लेवा, एकदम बहुत अच्छा टाइम में भेंट आ रहे हैं मोला। जल्दी ठीक हो जाही, हाँ। एकदम जल्दी लेके जात हूँ मैं, हाँ। है ना? वाह, ये दे, साले मन सुबेरे कन कुकुर बिलाई सन झगड़ा होत रिहिसे, अउ अभी सांप चाब दिस, सांप चाब दिस, ओखर डौकी ल धर के हॉस्पिटल लेगथे। एक नंबर के अड़हा आदमी यार, माँ कसम चंदवा देख तो। अरे भाई, बने हन बैगा गुंडा ल दिखा दिस, साले हम खुद पैदल जाथन जी। साले दिमाग खराब हो गे। ते काय बड़बड़ाथस यार? पानी पर बड़बड़ाही। अरे काय बात हे, त साफ साफ फरिया के बताबे यार। अरे तोर बाई सांप चाब दे हे भौजी ला। हाँ? हाँ। अउ वो चंदवा हा, ओला धर के हॉस्पिटल लेगे हे। कोन, वो चंदवा हा? चंदवा हा। कहाँ लेगे हे? हॉस्पिटल। वो साले मोर बाई ल कइसे छू दिस नहीं तो? आय? अरे दादा, सांप चाबे ते बने असन बैद गुनिया ल देखा सुना वही बात हे, वही। अउ हॉस्पिटल धर के लेगे हे। धर के लेगे हे। चल तो, चल तो, चल ना, चल, चल तो। सुन ना भाई, हाँ। आज तो साले नहीं, वो चंदवा ल नहीं, सोटे बिना छोड़ंव नहीं। हाँ। वो साले मोर डौकी ल कइसे छू दिस वो, हाँ? अरे, तो ओला सोटना बाद में करबे, पहिली भौजी लेके कोनो बैगा गुनिया कर देखाबो। हाँ, हाँ, हाँ। समझे? चल, चल, जल्दी चल। चल, चल तो। भाभी, भाभी, ए दा, आगेन, आगेन, हॉस्पिटल आगेन, आगेन, आगेन। सर, जल्दी चलो ना, सर। हाँ, पहुँच गए, पहुँच गए। चलो सर, जल्दी चलो। मेरा हॉस्पिटल ना दूर है एकदम, लेकिन मेरे मित्र का हॉस्पिटल, मेरे सीनियर है, हाँ। तो यहाँ एकदम अच्छे से इलाज हो जाएगा। सर, सर, हाँ। एकर जान बस बचना चाहिए। नहीं, बच जाएगा, टेंशन मत लो आप। हाँ, हाँ। सर जी, इनका इलाज करना है सर। क्या हो गया है? सांप काट लिया। अच्छा, चलो, जल्दी अंदर ले आइए। सर, देख रहे हैं सर, प्लीज सर, सांप चाबे। ठीक हो जाएगा, ठीक हो जाएगा, ठीक हो जाएगा। ले सर, आ जाओ। तो सर, इनका ब्लड रिपोर्ट आ गया है। और चलो ठीक। इसको जहरीला सांप ने काटा है, जी। इसको इंजेक्शन देना पड़ेगा, एंटीवेनम देना पड़ेगा। जी सर, जल्दी। ठीक है सर, जल्दी दे दीजिए सर, ताकि जान बच जाए। इंजेक्शन लगा दिया हूँ। जी। डराने की कोई जरूरत नहीं है, ठीक हो जाएगा। ठीक है सर, ठीक। हाँ। जो इसको लेके आया है ना, जी। उसको लेके आइए, बुलाइए। चलिए सर, बाहर वो खड़ा है। चलो, चलिए, चलिए। हे भगवान। अबे, ए, ते मोर डौकी ल कइसे ते हॉस्पिटल लास? तोर एतना हिम्मत होइस? आय, मोर डौकी ल ते कइसे छुए बे? ते साफ बता, मोर डौकी ल तोर का जरूरत रहिस में? सुन ना भैया, सुन ना, सुन। मार ले, मोला अउ मार ले। अउ मार, अउ मार। सुन ना भैया, रुक ना, रुक ना। हाँ, हाँ। देख, आप भाई सांप चाबे हे। मोर धरम जो बनिस हे, हाँ। मैं जो थोड़ा बहुत पढ़े हूँ, तो का हे, कोई सांप चाब देथे, पहले हॉस्पिटल पहुंचा। ये तो अच्छा किस्मत हे कि जहाँ तोर बाई ल सांप चाबिस हे, मैं उठा के लात रहेंव, तो डॉक्टर साहब आ गिस हे। शिव भाई हे। हाँ। शिव डॉक्टर हे। अच्छा। वो जानथस त, हाँ? हाँ, हाँ। ओकरे गाड़ी में, कार में बिठा के लाए हंव भैया, मोर से अगर कोई बहुत बड़ी गलती हो गई, ये सब चीज मोला नहीं चाहिए। अरे हम बैद गुनिया कराबो जी। हाँ। हैं? कोई डॉक्टर वाक्टर के कोई भरोसा हे का? ते मैं डॉक्टर कर धर के ला, कहाँ हे? चल निकल, चल तो चल, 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 चल। ये सब क्या हो रहा है जी? भौजी ल लेगे बर आए हे। ये सब लड़ाई झगड़ा यहाँ पास नहीं चलेगा, नहीं? काबर, काबर? डॉक्टर साहब, हाँ। देख ना, मैं हॉस्पिटल ला नहीं, मोला ये मन मारत हे भाई साहब। अरे दादा, सांप चाबे हे त हॉस्पिटल का जरूरत रहिस हे लाए के? अरे दादा, मैं कोई बैद गुनिया कर लेगते हूँ जी। हाँ। एकर ये हिम्मत हे ते में। ये तुम क्या बोल रहे हो जी? 10 मिनट पहले अगर नहीं ला रहते ना, तो इनकी बीवी मर जाती। और आप बहुत अच्छा काम किए जो यहाँ हॉस्पिटल में आए। डॉक्टर साहब, मोर बीबी नो हे साहब, तो ये मोर मारिस ना, एकरे बीबी हे। इंसानियत के नाते मैं ला देंव हॉस्पिटल में, बता दो, मोर से बहुत बड़ा गलती हो गई। तो क्या बैगे ये तंत्र मंत्र के चक्कर में पड़ रहे थे? ये सब चीज अच्छा चीज नहीं है ना। अगर किसी को सांप काटे तो तुरंत हॉस्पिटल लेके जाना चाहिए। बहुत धन्यवाद है ना? भैया। बैगे ये सब दुनियादारी में नहीं पड़ना चाहिए, है ना? तो इनका आप हाथ जोड़ के विनती करिए कि आपकी बीवी की जान बचा आपके पैर छू पड़त भैया, बहुत पुण्य काम करे भैया। ए, डॉक्टर भैया, सुन ना। आय। लड़ाई झगड़ा अपन जगह में हे। सही बात बोला। सुन ना, ये तो मोर फर्ज हे, ये मोर इंसानियत के नाते अगर कुछ हो गए, मैं आपके पड़ोसी हूँ, मोला कल कुछ हो जथे, मोर मदद नहीं करबे का? सही बात ना बोला बस भैया। अउ कोई सांप चाब दिस, बिच्छी चाब दिस ना, तो फूंक झाड़ के जमाना गए भैया, डॉक्टर ले जाना चाहिए। आप बिल्कुल सही बात बोल रहे हो जी। अगर कोई भी सांप बिच्छू कोई भी अगर काट ले तो तुरंत हॉस्पिटल आना चाहिए, ना कि बैगा के पास, है ना? तो आपकी बीवी का वो जान बचा दिया है ये चंदुआ, तो इनका बहुत बहुत धन्यवाद करिए। और आपकी बीवी अब ठीक हो गई है, अंदर जाके देख लो, होश में आ गई है, बात कर लो बढ़िया। ठीक है? जा ना, तहीं जा ना। चल, आन भैया, आपो मन आन। धन्यवाद डॉक्टर साहब। कोई बात नहीं, हम लोग का फर्ज है ये। चलिए, चल। ए दे दे, भैया मन ला आए हंव हॉस्पिटल में। जी, पहले से कुछ ठीक लगिस जी, जी, ठीक लगिस पहले से। चल ना घर जाबो, ठीक लगिस ना? चल, ले, चल। भौजी हो, भौजी हो, थोड़ा ठीक लगत हे? सुन ना जी, हाँ। मैं एक ठन बात बोलना चाहत हूँ। का चीज बोल ना पगली? हमन चंदुआ ला कतका गलत समझत रहेन जी। हाँ। लेकिन देख ना, आज वो मोर जान ला बचाइस हे। अगर वो मोला लेके नहीं आ रहितिस ना, तो मैं आज शायद नहीं बचतेंव जी, मैं मर जातेंव। सही बात है बोले। ए भौजी, ज्यादा मत पूछा, डॉक्टर अभी मिले के समय हमारे दे, उतने कम समय दे, अभी जात हन, आराम कर, ठीक है? चलो। चल, चल। ले, अभी रहे दाई, दो दिन आराम कर ले। अब जब तक आप ठीक नहीं हो जाए ना भौजी, तब तक नहीं जाना। चल, ठीक भाई। चलो। हाँ। चलो।